अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। वज़ीर आज़म इमरान ख़ान नंढियुनि सनअतुनि लाइ पैकेज जो ऐलान करे छॾियो। 1 नवंबर खां नंढियुनि सनअतुनि खे 50% सस्ती बिजली फ़राहम करण जो ऐलान। वज़ीर आज़म चयो आहे त बिजली सस्ती थियण सां एक्सपोर्ट में इज़ाफ़ो थींदो। माज़ीअ में महांगनि मुआहिदनि सबबि सनअतकारनि खे महांगी बिजली फ़राहम करणी पई। इस्लामाबाद में मुआइशी टीम सां ॻाल्हाईंदे वज़ीर आज़म चयो त असांजी बिजली भारत ऐं बांग्लादेश खां बि 25% महांगी आहे। हाणे बिजली सस्ती मिलंदी ऐं सनअतूं 24 कलाक खुलियल रहंदियूं। असां कोरोना में वापार ऐं सनअतूं मुकमल बंदि करे नथा सघूं। अवाम मास्क जो इस्तेमालु यकीनी बणाए। मुल्क में कोरोना केसिस में कीअं ज़ाब्तो आणिजे, वज़ीर आज़म इमरान ख़ान जी सदारत हेठि क़ौमी राब्ता कमेटीअ जो इजलास। अहम फ़ैसिलनि जो इम्कान। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान कोरोना वायरस जा 1167 नवां केस साम्हूं आया। वधीक 14 मरीज़ बि फ़ौत। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर मूजिबि मुल्क में कोरोना केसिस जे फ़ाल केसिस जो अंगु वधी 13,965 ते पहुतो, जिन मां 728 मरीज़नि जी हालत ॻणिती जोगी। कराचीअ में मसीह निंगरी आरज़ू उर्फ़ फातिमा सां मुबैना तौर पसंदि जो परणो कंदड़ जवाबदार अली रज़ा 3 ॾींहंनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले। जवाबदार अदालत आॾो बयानु ॾींदे चयो आहे त आरज़ू ऐं हू हिक ॿिए खे नंढपिण खां पसंदि कंदा आहिनि। शादीअ खां पोइ संदन हयातियूं ख़तरे में आहिनि, तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। अली रज़ा जे वकील जो चवणु आहे त आरज़ू सिंध हाई कोर्ट में बयानु ॾेई चुकी आहे त हुन पसंदि जो परणो कयो आहे। गिरफ़्तारी कानून ख़िलाफ़ आहे। सिंध हुकूमत जे तर्जुमान मुर्तज़ा वहाब चयो आहे त आरज़ूअ वारे मामले ते रियासत पंहिंजो फ़र्ज़ु निभाईंदी। जवाबदार ख़िलाफ़ केस दाख़िल कयो, पर अदालत पहिरियां जवाबदार खे गिरफ़्तार करण खां रोकियो ऐं खेसि तहफ़ुज़ फ़राहम करण जो हुकुम ॾिनो। कराचीअ में तक़रीब खे ख़िताब कंदे मुर्तज़ा वहाब चयो त असांखे हिकु आरज़ू न पर सभिनी लाइ सोचणो पवंदो। कानून ते अमल दरामद न थियण सबबि केतिरनि ई आरज़ुनि जे वालिदैन जूं उमेदूं दफ़न थी वेंदियूं आहिनि। कायदे जमियत हज़रत मौलाना फज़ुल रहमान साहब, कायदे सिंध हज़रत अलामा राशिद ख़ालिद महमूद सूमरे जे हुकुम ते जमियत उलमा इस्लाम ज़िले नवाबशाह जे तरफ़ खां फ्रांस जे ख़िलाफ़ एहतिजाजी रैली। अॼु इंसाफ़ हाउस नवाबशाह खां PTI रैली। मीर इनायत अली रिंद, गुलाम मुस्तफ़ा रिंद, सिटी सदर PTI सजाद भटीअ जी क़यादत में थी गुज़री, जंहिंमें पाक फ़ौज जा नारा लॻाया विया। रैली शहर जे मुख़्तलिफ़ जॻहियुनि तां थींदी गुज़री, जंहिंमें पाकिस्तान ज़िंदाबाद, पाक फ़ौज ज़िंदाबाद ऐं इमरान ख़ान ज़िंदाबाद जा नारा पिणु लॻाया विया। नौशहर फ़िरोज़ पुलिस जे फ़ौत थियल ASI ज़ुल्फ़कार अली अब्बासीअ जी जनाज़ा निमाज़ हुन जे अबाणे ॻोठु गेड़ गजूअ में अदा कई वई। मरहूम जे बारे में ॿुधायो पियो वञे त पुलिस ऑफिसर जो 1 साल अॻु कार एक्सीडेंट थियो हुयो, जंहिंखां पोइ हू मुसलसिल बीमार रहंदो हुयो। डिस्ट्रिक्ट नौशहर फ़िरोज़ पुलिस। समूरे ज़िले अंदरि ट्रैफ़िक पुलिस ऐं ज़िले पुलिस जी कार्रवाई, जंहिंमें फैंसी नंबर प्लेट कागज़नि बग़ैर गाॾियुनि ऐं कारे शीशे वारनि गाॾियुनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वई ऐं गाॾियुनि जी चेकिंग जो अमल पिणु थी गुज़रियो। शुएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।